अपन चर्चा होइस कि हमन कॉन्सेप्ट ऐसी लाथन, हाँ। तो कुछ नया हुए है, अपन छत्तीसगढ़ संस्कृति लाने। देख सकत हो, कार्तिक भगवान जोन हे पोता नहीं लगा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो पूरा गणेश चतुर्थी के धमाल मचे हवे राजधानी रायपुर म। अलग-अलग झांकी आप सब्बो झन ला देखे बर मिलही, वही में से एक खास झांकी जोन बड़े अशोकनगर गुढ़ियारी म हावे। तो सीधा आप मन ला लेके चलथों वो गणेश झांकी, जहां आप मन ला छत्तीसगढ़ी परंपरा के पूरा दर्शन होही। छत्तीसगढ़ी जोन हम तिहार मनाथन, वो तिहार के झांकी हम सब्बो झन ला देखे बर मिलही। तो आओ, आप मन ला मैं लेके चलथों वो झांकी के पास, जहां हमर छत्तीसगढ़ी परंपरा से ओतप्रोत हे। हमन जो तिहार मनाथन, वो आज झांकी के रूप म आप मन ला देखे बर मिलही। तो आप मन देखव तो संगवारी हो, पूजा करत हुए सामान बेचत हे। फिलहाल ये जो पूरा झांकी जो बने हे, कमरछठ तिहार ऊपर बने हवे। आप मन देख सकत हो, गणपति बप्पा के मूर्ति, सुग्घर मूर्ति यहाँ पर मौजूद हे। अउ आप मन पूरा जोन हे सगरी कमरछठ पूजा के जतना भी सामान लगथे, जतना भी पूजा पाठ के जोन उपयोग होथे कमरछठ म, आप मन देख सकत हो, भाजी हावय, लाल भाजी हे। अउ ये कौन सा भाजी हरे, समिति वाले बताही। अउ पूरा जोन हे आप मन देखत हो, लाई, चना, मुर्रा, पचहर चाउर, जोन हमन कमरछठ तिहार म संतान प्राप्ति बर भगवान के पूजा अर्चना करथन, तो छत्तीसगढ़ी परंपरा यहाँ पूरा दर्शाए गे हे। समिति के ओर से एक बहुत सुग्घर प्रयास हे, जोन भगवान के आराधना भी करत हे, संगे संग हमर छत्तीसगढ़ी परंपरा ला एक बहुत बढ़िया सुग्घर तरीके से दर्शाए गे। तो बड़े अशोकनगर गुढ़ियारी के ये समिति के जो सदस्य हे, हर बार अलग कुछ नवा करथे, अउ ये नवा आप मन देखत हो, जोन शहर म आ जाथे, वो भूल जाथे कि हमर संस्कृति का हरे, हमर परंपरा का हरे, हमन तिहार म का का नियम कानून मन करथन, का का परंपरा निभाथन। तो ये जोन हे झांकी के जरिए बहुत बढ़िया, बहुत सुग्घर जोन हे आप मन ला दिखावत हे। आप मन देख सकत हो, कार्तिक भगवान जोन हे पोता नहीं लगावत हे, तो भागत हेवे कार्तिक भगवान ह। यहाँ बहुत बढ़िया सुग्घर झांकी हमन ला देखे मिलही, अउ संगे संग जो हे माता पार्वती जोन हे गणेश भगवान ला पोता लगावत हे। बहुत बढ़िया कॉन्सेप्ट से ये झांकी तैयार करे गे हे, अउ एक मन ला जोन हे अपन संस्कृति के ऊपर अपन आप ला फिर से दिखाए के कोशिश करथे। तो ये कमरछठ पूजा के झांकी आप मन देखत हो, बिल्कुल आरती करत हेवे। हमर माँ मन ह, हमर दीदी मन ह जोन संतान प्राप्ति के जो आराधना करथे, जो कमरछठ पूजा तिहार मनाथे, ये पूरा झांकी हमन ला गुढ़ियारी के बड़े अशोकनगर म देखे बर मिलही। तो संगवारी हो, अभी बर अतनेच। समिति के लोगन मन से भी बातचीत करबो, का आखिरकार ये कॉन्सेप्ट कैसे आइस हेवे, अलग-अलग थीम म जोन हे समिति के सदस्य मन ह लावत रहिथे, अउ बिल्कुल जो लाथे हमर छत्तीसगढ़ी संस्कृति ला दिखाथे, हमर छत्तीसगढ़ी तिहार ला दिखाथे, संगे संग भगवान के एक सुग्घर मूर्ति घलोक लाथे। तो समिति के सदस्य हमर संग जुड़े हे। कैसे आप मन सोचे हो, पिछले बार बांटी भौंरा जो हमन नानपन में खेलथन, वही चीज ला अपन झांकी में दर्शाए रहे हो, अब जोन हे कमरछठ तिहार लेके आ हो, का सोचथो, का संदेश देना चाहत हो लोगन मन ला? जैसे हमन अभी कमरछठ तिहार नियर अभी गिस हवे। हाँ। अब ओमा देखेन कि अभी जैसे माता मन कमरछठ उपास रहिस हे, ओमा कोई लइका विका कोई नहीं। हाँ। पहली एक टाइम रहे कि हमन पहली छोटे छोटे जब रहन, हाँ। वो समय भाई प्रसाद जब चढ़ावय, हाँ। त ओकरे बर ही छीना झपटी हो जाए। छीना झपटी हो जाए। अरे धरो भगो, खाओ पियो, ऐसे रहे। हाँ। तो ये सब चीज़ का है, अब ऐसे दौर नहीं है। तो भाई हमन बोलेन कि एक बार थोड़ा अपन समिति के द्वारा अपन चर्चा होइस कि हमन कॉन्सेप्ट ऐसी लाथन, हाँ। तो कुछ नया हुए है, अपन छत्तीसगढ़ संस्कृति ला आगे बढ़ाथन। बिल्कुल, छत्तीसगढ़ी संस्कृति ला आगे बढ़ाना है और यही वजह से भगवान के भक्ति भी करना है। तो राजधानी रायपुर के गुढ़ियारी म आप सब्बो झन अलग-अलग प्रकार के झांकी देखे हो, तो ये झांकी भी बहुत खास हे, काबर हमर छत्तीसगढ़ी तिहार ला लेके ये प्रदर्शित करे गे। तो अभी बर अतने संगवारी हो, मिलथन अउ नवा वीडियो के संग। अभी तक आप मन संगवारी के गोठ चैनल ला सब्सक्राइब नहीं करो तो बिल्कुल सब्सक्राइब करू। तो मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़, गणपति बप्पा मोरया, भगवान आप सब्बो झन के मनोकामना पूरी करे। तो अभी बर अतनेच, मोला दो विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।